पवन सिंह का बोल बम बैक टू बैक शूटिंग हो रहा है। का बहुत बढ़िया रोके वाला बा। कुर्सी के पेटी के बांध लोग वीडियो देखे से पहले दबा के उसे कौन लेवल जाए तो पावर स्टार पवन सिंह के बैक टू बैक धमाका हो रहा है। तार लोग सच्चाई बता रहे हो हमनी के कोई गाना है, कौन कौन चैनल से है, बड़ छोट सारा चैनल से गाना आने वाला बा। तारा का बता दी कुर्सी के पेटी एकदम बांध लो, बोल बम एकदम राह पे चल देले बा। है कि ब्यास के हमेशा गाना पब्लिक मने ऑडियंस चाहत रहे कि सावन मने स्टार्ट होके से 1 महीना पहले गाना आवे। सही गाना मार्केट में पकड़े के चाहिए भाई। काहे टेंशन लेते हो लोग यार, 7 से 8 गाना बा हर एक साल। तारा के बता दिए का हर एक साल ब्यास राज कोइले बड़न सावन होके चाहे कोनो पर्व होके बिना ब्यास के पूजा बिना हवन के आ भोजपुरी बिना पवन के तो बहुत बढ़िया धमाका हो। लेकिन इस बार पावर स्टार पवन सिंह कुछ दूसरे मूड में आ गए, बैक टू बैक पवन सिंह मूड बना ले बड़े। वीडियो दबा के शेयर कर लो। पहले तार लोग कहता नहीं पवन सिंह कट्टर फैन और वीडियो दबा के शेयर कर लो। कहे के धमाका ही बहुत बढ़िया हो गया बा। और धमाका तारा बता दी सारा चैनल से धमाका हुई और 7 गाना बॉक्स के शूट भइल बा, 7 गो। तारक बता दी पावर स्टार पवन सिंह फुल्ली मूड में आगे बढ़े, 7 से 8 गाना बस। फैंस का अपन को नाराज देखिए ना सकल। फैंस का आदेश बा भैया सावन का गीत लाइए आप, और भी ऐसा समय पे लाइए, कम से कम सावन आने से 1 महीना पहले लाइए। तो ब्यास फुली मूड में बड़ा हमारा नहीं बुझा था ब्यास के आगे कोई। तारक बता देता नहीं कि सावन गीत में 2 से 3 गो ऐसा गाना बा कि झूमत रही बा। दम मने भक्ति का दूसरा नाम पवन सिंह का हारमोनिया पर जब ब्यास बैठल हन तो जनबे करला के लोग के पसीना छूटे लागेला। अब ब्यास सबकी गिरा बांध ले बड़ता बता दी, गिरा बांध ले बड़न। हालांकि गिरा नहीं बनिए तो बिना ब्यास के चले उले न खवा। बाकी पवन सिंह के फैन बड़ तो वीडियो दबा के शेयर करो। वीडियो शेयर करे में वीडियो के दबा के शेयर कर लो, दूर दूर तक एकरा के पहुंचाओ, विरोधियम तक पहुंचाओ। काहे कि बिना ब्यास के कोई कतनो हाक लेवे पंखा ठीक नहीं हो, बिना ब्यास के चलले वाला उ कोन भोजपुरी इंडस्ट्री में भी केहू बा ना जो पवन सिंह के मने हाथ धो लेवे। कॉल लेवल जाए तो बोल बम के लिस्ट अइला खास 7 गाना बा, हो सकेला तो 8 गो हो सकेला। 8 गो मने 7 गाना कमनी भी लिस्ट अइला खास 7 एक से बढ़ के एक। मने शेर पसावा शेर आ रहल बा गाना। आ गाना हमनी के दोसर मने गाना के बारे में हमनी क्या कहि जा। अब तू लोग सुनो, हमरा बुझाता के पोस्टर आज चाहे काला उठो के वाला बा। हां बोल बम के एगो में तो रोशन सिंह विश्वास के कलम से लिखल बा में। हालांकि तार लोग एगो आओ मने शिवानी सिंह के भी आवाज में देखे के मिली। आ क्यों सालिनियो रही है मने एक्ट्रेस में क्यों सालिनियो रही है। मने अगर देखा जाए तो भोजपुरी के लमसम लेडी सिंगर के साथ बनाया वाला बा। तबाही हो के वाला बा इस बार बोल बम। 1 महीना में पावर स्टार पवन सिंह 1 महीना बची है, गारंटी लिख के ले। ब्यास के आगे बा, ब्यास के टीम मैनेजमेंट से हम खुश बनी और सही लागल रहो। जैसे मैंने गाना होता तो गाना का पोस्टर चढ़ावा, कम से कम टेलर होता है टेलर के गाना टेलर के मैंने पोस्ट कराओ, कम से कम आप गाना का प्रमोट कीजिए। बाकी तो हमनी के देखिए लिया, हमनी के बनी जाने बाकी फैंस देख लिया घर में चाह करती। तो कुर्सी के पेटी के बांध के रखो लोग। वीडियो हमनी के फेसबुक पेज पर देखो तो फेसबुक पेज के दबा के फॉलो करो लोग, शेयर करो। यूट्यूब पे देखो तो कमेंट करो ठीक है। काहे कि तू लोग शेयर करे में कंजूसी कर रहा बड़ा। बहुत बढ़िया धमाका होके लो, बहुत बढ़िया। बाकी अपना कमेंट सेक्शन में दिया लोग बोल बम में अब की तबाही होके वाला मिलता है नेक्स्ट वीडियो में। कमेंट करके जरूर जाइए।